थुसिया मत्याः नखः हनेगु लागि यलया इखालुखुइ नासः पुजा नाप नौ बाजं प्रदर्शन याःगु दु। यल देय् दुनेया 10गू त्वालं पालंपाः ग्वसाः ग्वयाः वयाच्वंगु मत्याः थुसी क्षेत्र नम्बर 8 इखालखु त्वालं यायेत्यंगु दु। इखालखु त्वालं ग्वसाः ग्वयेत्यंगुलिं थुसी थन च्वंपिं मस्तय्त नौ बाजं प्रशिक्षण बीगु ज्या जूगु खःसा आइतबाः नासःद्यः पुजा यानाः मस्तय्त गुरुपिन्सं बाजं लःल्हाःगु खः। ज्यू, ज्यू, हिँ। ल्हाः सिल तक हिँ। थथे गुरुपिन्सं बाजं लःल्हाये धुंकाः प्रशिक्षार्थीतय्सं बाजं थानाः क्यंगु खः। कोभिडया कारण थुसी नौ बाजं प्रशिक्षण यायेगुलिं नं लिच्वः लाःगु गुरुतय्गु धापू दु। तर झीसं थ्व कोभिड कारणं यानाः चाहिँ थुसी नं झीसं चाहिँ दच्छिंक पुरा नं स्यने फुगु अवस्था मरु। झीसं चाहिँ सुरु यानागु हे थुसी लेट जुल। लिपा त गथे कि झीसं चाहिँ थुसी चैत महिना तिनि सुरु याये फत। अकिं बिचय् नं चाहिँ हानं थ्व कोभिड केस बढे जुयावंगु कारणं यानाः चाहिँ हानं वयाः चाहिँ बिचय् बन्द जुल। अय्‌जुयाः चाहिँ झीसं चाहिँ थ्व मस्तय्त चाहिँ पूवंक चाहिँ स्यनेगु पति अवस्था मरु। वय् कारणं यानाः थुसी चाहिँ जुन थौं थ्व अमै पुजा थौं दिनय् नं चाहिँ मस्तय्त बाजं लःल्हानाः चाहिँ थाकेगु पति ज्या जू खः। व नं चाहिँ थौं म्हचा च्याखः जक यानाः हे थौं क्वचाय्‌केत्यंगु दु। नाप नाप थुकिसिनं छुं नं बाजंत पिथनेगु थाइगु पति अवस्था चाहिँ मरु थुसी। दँय्‌दसं गुंलापाःगुनिसें बगि वनेगुलिं थ्वया न्ह्यः नासःद्यः पुजा यायेगु चलन दु। मत्याः वनेगु जुजु बालरचन देवया पालंनिसें सुरु जूगु विश्वास यानातःगु दुसा नौ बाजं थायेगु गुकथं सुरु जुल धइगु बारे वरिष्ठ समाजसेवी लिसें बाजं गुरु मोतीलाल शिल्पकार थथे धयादी। न्हापा चाहिँ नौ बाजा धइगु मदु। सिंहनरसिंह टाइमय् चाहिँ व जुजु जुसेंलि सिंहनरसिंह टाइमय् चाहिँ नौ बाजाया चाहिँ व्यवस्था यानाः व थाकाः वयाच्वंगु दु। आः व इतिहास नं दु, वंशावली नं दु, फुक्कं दु। थथे जूगुलिं थ्व चाहिँ मत्याः चाहिँ वने दीप जात्रा धकाः झी पितृपिन्त इपिं चाहिँ स्वर्गवासय् चाहिँ लायेमाः, इमिगु निर्वाण पदवी चाहिँ लायेमाः धकाः धइगु कारणं यानाः इमित चाहिँ माने व दीप जात्रा चाहिँ मदु बिया वनेगु, चाहिँ मत्याः वनेगु धइगु, व दीप जात्रा बियाः निर्वाण कामना याना वनेगु धइगु। तःधंगु चाहिँ माने चाहिँ पितृ चाहिँ सुखं पितृत निर्वाण यायेगु, पितृत स्वतन्त्र बीगु धइगु याना वयाच्वंगु दु। थुसी मत्याः भाद्र 8 गते लाःगु दुसा थुसी नं कोरोना संक्रमण दर अप्वःगु कारण सतर्कता नालाः जक मत्याः न्ह्याकेगु तयारी जुयाच्वंगु दु।